ஸ்ரீ குருபியூ அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று சீதா தேவி விரத தினம் பொறுமை அர்ப்பணிப்பு தியாகம் அடக்கம் தாய்மை அனைத்தும் ஒரு சேர கொண்டு இருப்பவள் தேவி அன்னை பூமாதேவியின் புதல்வியாக தேவி இருக்கின்றாள் இவளின் அருள் கிடைக்க எல்லா பெண்களும் கொடுத்து வைத்திருக்க வேண்டும் சீதாவின் அருள் இருந்தால் கன்னி பெண்களுக்கு ராமபிரான் போல அழகும் பண்பும் குணமும் நிறைந்த நல்ல கணவன் கிடைக்கும் வாய்ப்பு உண்டு அதே போல கணவன் மனைவிக்குள் ஒற்றுமை இல்லாமல் கருத்து வேறுபாடுகள் இருந்தால் இந்த இருந்து வழிபட்டால் புரிதல் உண்டாகி ஒற்றுமை பலப்படும் என்பது ஐதீகம் இது சிலருக்கே வழக்கம் உண்டு விரதம் இல்லாதோரும் இந்த நன்னாளில் ஸ்ரீ சீதாராம ஸ்தோத்திரம் சொல்லி வணங்க தம்பதிகளுக்குள் ஒற்றுமை அந்யோன்யம் குடும்பத்தில் மகிழ்ச்சி பெருகும் சகல நன்மைகளும் அள்ளி தரக்கூடிய அற்புத ஸ்தோத்திரம் இது நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ சீதாராம ஸ்தோத்திரம் अयोध्यापुरनेतारं मिथिलापुरनायिकां राघवाणाम् अलङ्कारं वैदेहाणाम् अलङ्क्रियां रघूणां कुलदीपं च निमीनां कुलदीपिकां सूर्यवंशसमुद्भूतं सोमवंशसमुद्भवां पुत्रं दशरथस्याद्यं पुत्रीं जनकभूपतेः वशिष्ठानुमताचारम् शतानन्दमतानुगां कौसल्यागर्भसम्भूतं वेदि गर्भोदितां स्वयम् पुण्डरीकविशालाक्षम् स्फुरदिन्दीवरेक्षणां चन्द्रकान्ताननाम्बोजम् चन्द्रबिम्बोपमाननाम् मत्तमातङ्गगमनं मत्तहंसवधूगताम् चन्द्रनार्द्रभुजमद्यं कुङ्कुमार्द्रकुचस्थलीं चापालङ्कृतहस्ताब्जं पद्मालङ्कृतपाणिकाम् शरणागतगोप्तारं प्रणिपादप्रसादिकाम् कालमेघनिबं रामम् कार्तस्वरसमप्रभां दिव्यसिंहासनासीनं दिव्यस्रग्स्त्रभूषणाम् अनुक्षणं कटाक्षाभ्याम् अन्योन्ये अन्योन्यसदृशाकारौ त्रैलोक्यगृहदम्पती इमौ युवां प्रणं याहम् भजां यद्य अनेन सौति यस्तुत्यम् रामम् सीता च भक्तितः तस्य तौ तनुतां पुण्य सम्पदः सकलार्थदाः एवं श्रीरामचन्द्रस्य जानक्यास्य विशेषतः कृतं हनुमता पुण्यं स्तोत्रं सद्यो विमुक्तिदं यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वान् कामान् अवाप्नुयात् इति श्रीहनुमत्कृत श्रीसीतारामस्तोत्रम् सम्पूर्णम् श्रीसीतारामगीतं कमललोचनौ रामकाञ्चनाम्बरौ कवचभूषणौ रामकार्मुकान्वितौ कलुषसंहारौ रामकामितप्रदौ रहसिनौ मितौ सीतारामलक्ष्मणौ मकरकुण्डलौ राममौलिसेवितौ मणिकिरीटिनौ राममञ्जुभाषिणौ मणुकुलोद्भवौ राममानुषोत्तमौ ौ मितौ सीता रामलक्ष्मणौ सत्यसम्पन्नौ रामसमरबीकरौ सर्वरक्षणौ राम, राम सर्वभूषणौ सत्यमानसौ राम सर्वपोषितौ रहसिनौ मितौ सीतारामलक्ष्मणौ धृतशिखण्डिनौ रामदीनरक्षकौ धृतहिमाचलौ रामदिव्यविग्रहौ विविधपूजितौ रामदीर्घदौर्युगौ रहसिनौ मितौ सीता रामलक्ष्मणौ भुवनजानुकौ रामपादचारिणौ पृथुशिलीमुकौ रामपापनाङ्ग्रिकौ परमसात्विकौ रामभक् वत्सलौ रहसिनौ मितौ सीतारामलक्ष्मणौ वनविहारिणौ रामवल्कलाम्बरौ वनपलाशिनौ रामवासवार्चितौ वरगुणाकरौ रामवालिमर्दनौ रक्षिनौमितौ सीता रामलक्ष्मणौ दशरथात्मजौ राम पशुपतिप्रियौ शशिनिवासिनौ राम, पशुपति शशिनि राम विशदमानसौ दशमुकान्तकौ रामनिशितसायकौ रक्षिनौमितौ सीता रामलक्ष्मणौ कमललोचनौ रामसमरपण्डितौ भीमविग्रहौ रामकामसुन्दरौ दामभूषणौ रामकेमणोपुरौ मितौ सीतारामलक्ष्मणौ भरतसेवितौ रामदुरितमोचकौ करधृताशुगौ रामसूकरस्तुतौ शरदिदारणौ रामदीरकवचिनौ रहसिनौ मितौ सिता धर्मचारिणौ रामकर्मसाक्षिणौ धर्मकार्मुकौ रामशर्मदायकौ धर्मशोभितौ रामकर्ममोदिनौ रहसिनौ मितौ सीतारामलक्ष्मणौ नीलदेहिनौ रामलोलकुन्दलौ कालभीकरौ रामवालिमर्दनौ कलुषहारिणौ रामललितभूषणौ रहसिनौ मितौ सीतारामलक्ष्मणौ मातृनन्दनौ रामभाद्रबालकौ भ्रातृसम्मतौ रामशत्रुसूदकौ भ्रातृशेखरौ रामसेतुनायकौ रक्षिनौमितौ सीतारामलक्ष्मणौ शरदि रामदलितदानवौ कुलविवर्धनौ रामबलविराजितौ सोलजाजितौ रामबलविराजितौ ौमितौ सीतारामलक्ष्मणौ राजलक्ष्मणौ रामविजयकाङ्क्षिणौ गजवरारुघौ रामपूजितामरौ विजितमत्सरौ रामभजितवारणौ रक्षसिनौमितौ सीतारामलक्ष्मणौ सर्वमाणितौ रामसर्वकारिणौ गर्वभञ्जनौ रामनिर्विकारणौ दुर्विभासितौ राम सर्वभासकौ रक्षिनौमितौ सीता रामलक्ष्मणौ रविकुलोद्भवौ राम भवविनाशकौ कानकाशितौ रामपादकोशकौ रविसुतप्रियौ रामकविरीडितौ रक्षिनौमितौ सीता रामलक्ष्मणौ राम राघव सीता राम राघव राम राघव सीता राम राघव कृष्णकेशव राधाकृष्णकेशव कृष्णकेशव राधाकृष्णकेशव राम राघव सीता राम राघव राम राघव सीता राम राघव कृष्णकेशव राधाकृष्णकेशव कृष्णकेशव राधाकृष्णकेशव Sitarama, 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 Sitaram.